अरे के बात होगी, क्यों चला रही इसने? हाथ मत लगा मेरे। क्यों, के हो गया यार? ब्याह हो रहा अपना। या बात तू पूछे, के हो गया? अपना रिश्ता मजबूरियां के तहत जुड़या है, तो तू प्यार की उम्मीद भी ना राखिए मेरे तै। मतलब? मतलब के हो था? मैं खुश कोन्या इस शादी तै। या बात ब्याह तै पहला बतांदी मेरे तै। अरे तन्ने बेरा है कि यार इस शादी तै मेरे कितने सपने हैं, मेरे परिवार के कितने सपने हैं, वे के सोचण लाग रहे हैं मेरी खातर। कुछ भी सोचते हो, मन्ने कोई मतलब कोन्या। अर मन्ने बताई थी मेरे घरक्यां तै कि मैं किसी और तै प्यार करूं हूँ। वाह, बहुत बढ़िया। तन्ने बेरा है, म्हारे घरक्यां के दिल में इतनी खुशी पैदा हो रही है यार, उस पर तू ग्रहण लगाण लाग रही है, तन्ने इस बात का बेरा है? फिर के हो गया? लाग जाएगी, मेरी खुशी के ऊपर भी तो लाग रहा है। मेरी खुशी किसने देखी? किसे ने ना देखी। तेरी एकली के खुशी के आगे मेरा पूरा परिवार खड़्या है, उनकी खुशी आगे के? अरे वे तो राजी हो रहे हैं, म्हारे घर में सुंदर सुशील बहू आई है। अर जब उन्हें बेरा पाटेगा कि इनके बीच में कोई रिश्ता नहीं है, तो सोच उनके दिल पर के बीतेगी। अरे जिंदे जी मर जाएंगे वे, किसे ने मुंह दिखाण के लायक नहीं रहोगे। अर तू ये बतावै है कि मन्ने किसी और तै प्यार है। एक बात बताऊं, प्यार हमेशा अपने परिवार तै होना चाहिए। मैं प्यार कर सकूं था, लेकिन मन्ने पहला अपना पूरा परिवार देख्या, उनकी खुशी देखी। उनकी खुशी इस बात में है कि उनका बेटा उनके कह्या में चाले। लेकिन तू, जितनी सुंदर तू है ना, उतनी सुंदर तेरी सीरत कोनी। अर तै बता दूं, जै इस घर के किसे भी सदस्य के आंखां में आंसू आ गए ना, तो मैं सहन कोनी कर पाऊं। बता दी। तू के सोचा है, तेरे और तेरे परिवार की खातर मैं अपनी खुशियां का गला घोटती हूँ? ना, मैं जिससे प्यार करया करती, मैं उसे तै प्यार करूँ हूँ और करती रहूंगी। जे उसके बिना मन्ने एक पल भी सोचना पड़ जाए ने, तो वो मेरे खातर मौत तै भी बदतर हो जाए है। यार, मन्ने कदे सोची ना थी। तेरे सोचने तै ना सोचने तै मन्ने के फर्क पड़े है? बेरा है, आज ताईं मन्ने जानबूझ के कदे कीड़ी नहीं मारी। मेरे नू समझ नहीं आ रहा कि मन्ने कौन से कर्मां की सजा मिल रही है। तन्ने बेरा है प्रीति, मैं दुनिया की हर दुख सह सकूं हूँ, लेकिन मेरे पे यो दुख कोनी सहा जांदा कि तू मेरे तै अलग होवेगी, तू मेरे तै दूर जाओगी। तन्ने बेरा है यार। किस बात का दुख? क्यों करेगा तू मेरे खातर दुख? ये 5 दिन जो मेरी जिंदगी के बीते ना, मन्ने तू अपना सब कुछ मान ली थी। तेरा मानण अर ना मानण तै के होवे है? मन्ने तो तेरे तै कुछ ना मान्या। सही है प्रीति, लेकिन तन्ने एक बात बता दूं कि तन्ने दुनिया में बहुत सारे लोग मिल जाएंगे, के बेरा मेरे तै बढ़िया मिल जाएंगे। मिल जाएंगे नहीं, मिल रहा है, और मन्ने और ढूंढण की कोई जरूरत भी कोन्या। अगर वो तेरे तै प्यार करता होंदा ना, तो जिंदगी में कदे तेरा ब्याह नहीं होने देता, लेकिन फिर भी तेरा ब्याह हो गया। चल ठीक है, अगर तन्ने मैं पसंद नहीं हूं ना, कोई बात नहीं, मैं अपने घरक्यां तै इस बात ने छुपा के रखूंगा, लेकिन मैं तेरे तै एक वादा चाहिए मन्ने। बोल। कि जद लग तू इस घर तै चली ना जांदी, तन्ने किसे तै भी साबित नहीं करना है कि अपने दोनों के बीच में कोई भी रिश्ता ना है। अगर यो वादा कर सके, तो मैं वादा करूं हूं कि मैं तेरे तै उसतै मिलवाऊंगा। करेगी वादा? तो याद रखिए, किसे तै ना कोई बात बतानी और ना किसे तै कुछ कहना। मेरी जिंदगी में जो कुछ चल रहा है, मैं खुद सह लूंगा। तू भी याद राखिए, जो डील हुई है ना, वो डील ए रहनी चाहिए। शायद। सही है, इसके कारण मैं उससे तो मिल पाऊंगी जिससे मैं प्यार करूं। इन हाथां नै डाट भी लिया कर, किम्मे हाथ में ले उसे नै लाग जागा बड़बड़ करण। के हो गया माँ, मैं तो खेलूं था। के खेलै था तू, टाबर रह रहा सै इब? टाइम पास भी करूं क्यूकर? ओ, टाइम पास मैं बताऊंगी तन्नै। बता। तेरे मामा का फोन आया था। हाँ। मैं ले बेबे, भात बरोड़, कद आओगी तू? फिर कद जाणा है? तू देख ले, आजकल मैं चाल पड़ां। एक काम करो आप। हाँ। मैं संदीप आली गाड़ी दिवा दूँ, सोमबीर ले जागा अर चले जाओ। न्यू बसां में धक्के खाओगी। ना भाई, बसां में तो को जाया जा ना, अर इसनै बहू नै भी ले जांगे। हैं? मिला ल्याऊंगी, दिखा ल्याऊंगी मोलसरे इसनै। या के करेगी उड़ै जाके? भाई, नई नई बहू तो जाया ए करै, उड़ै बाट देखै। मैं ले जा। हाँ। मैं संदीप नै कह दूंगा, गाड़ी छोड़ जाएगा आज। अच्छा, ठीक सै। और बता, तेरा काम काज किसा चल रहा सै? काम बढ़िया माँ, अपनी सुना। माँ, जितनी खुशी थम मना रहे हो ना, मन्नै ना लागदा इस घर में रहण आले सदस्य इतने खुश हैं भी या ना। क्यों? क्यों, के हुआ था जी? किसी बात करै सै पूजा तू? जो किमे बात सै ना, वा साफ साफ बता, गोल गोल ना घुमावै। माँ, जो मन्नै आज अपणे घर में देख्या ना, वो देख के बोलण लाग रही। हम कुछ समझे कोनी, तू कहणा के चाहवै? ये समझ में तो मेरे भी कोनी आई। एक मन मेरा न्यू कहै जो देख्या है वही सच है, और एक न्यू कहवै है ना, ऐसा कुछ कोनी। बात के सै, बात क्यां तै कोनी बतांदी बेटी तू? माँ, बताऊं के, आपे बेरा पाट जाएगा थमनै भी। आपे बेरा पाट जाएगा, के बात सै भाई, किमे बतांदी भी कोनी। माँ, मेरा तो कुछ समझ में आ नहीं रहा। भाई, मेरा तो आपको समझ में आ रही ना। तू अपणा एक बात बता, जो बात है खुल के बता दे। खुल के मैं के बता दूं जी, मैं के इस परिवार का बुरा सोचूंगी कुछ? मैं बताण लाग रही, मन्नै कोनी बेरा मैं गलत हूँ या मैं सही हूँ। ना बुरा सोचै तो जो बात है वा क्लियर करी। स्याणा, मन्नै इसा लागै है कुछ रिश्ते बंधण तै पहलां ही टूट लिए। के? बेबे, क्यूं भड़क करण लाग रही सै तू बिना काम की? मैं सीधी साधी लुगाई सूं, अर तू सुथरी ढाल जो किमे बात सै ना वा बता दे। माँ जी, आप मन्नै थोड़ा टाइम दे दो, मैं भी सिचुएशन के अकॉर्डिंग बता कोनी सकदी, सही टाइम आण दो, मैं आप बता दूँ सारी बात। भाई, मेरा तो दिमाग में हलचल पैदा कर गी या, ना तो बात बतागी, ना और। या फोन घणे देखण लागी, मन्नै लाग्गै ललित, उसतै दिमाग खराब तो नहीं हो गया इसका? अर फिर एक बात न्यू सोचूं अक या बिना मतलब का कोई बात कह कोनी, स्याणी बहुत सै या, समझदार बहुत सै। माँ, समझ में तो मेरे भी कुछ नहीं आ रहा है, पर कुछ ना कुछ बात है। ब्यानी ब्यानी या आपां नै आगा करगी हम बेटियां नै। कोई नहीं, मैं बूझूं इस पे, देखा, आज टाइट होके देखा। ठीक सै। आप कर लो काम। चार जोड़ी कुहाड़े चढ़ाणी, मेरा 20 दिन होया मशीन ठा के भी नहीं ली जानी, ये म्हारा जगह सै। बाबू, एकला क्यूं बड़बड़ लाग रहा है? छोड़ दिया करो इसनै, क्यूं या तो। छोड़ रहा है, तू कॉलेज में कोनी गई आज? बाबू, आज मेरा जी कोनी करा था। तेरा तो जी करा कोनी, इतने रुपये भर रखे हैं तेरे, 50,000 रुपये भर रखे हैं साल के। तो के बाबू, बार बार मैं न्यू क्यां में बोली जा करो, इतने रुपये भर राखे, इतने रुपये भरी जा, फिर कदे कदे जी कोनी करै। फिर पढ़ाई के खातर भर राखे होंगे। काल चल जाऊंगी। बेटा करिश्मा, तेरा काल कोनी आवै, तेरे पे तो बात मरवा लियो कितनी है। तो बाबू, तेरे पे जा रही हूँ मैं। मेरे पे तो जा रही है, इब अपणै घर आ रही तेरी नई भाभी। तो मन्नै बेरा है। ठीक सै यार, उसका गल बदल बूझ ना करिए तू, हैं? बाबू, मैं बड्डी हो रही हूँ, कड़े करूँ मैं बात। बड्डी जरूर हो रही है, तेरे में नादान बुद्धि भी है। साल डेढ़ साल और डट जा तू, कोई सुथरा छोरा देख के तेरा रिश्ता कर दूंगा, ठीक सै? और फेर हो जा मन्नै आराम। तो बाबू, के बात बात पे ब्याह की बात करया करै तू? मन्नै भी ब्याह ना करवाणा 3-4 साल। ब्याह तो करवाणा पड़ेगा बेटा, राजे महाराजे छोरी कोन कटाई करा, म्हारी तो औकात की है। बाबू, जे इतनी बोझ होगी ना, मैं कोई नौकरी देख लूंगी प्राइवेट और खुद का कमा के खा लूंगी। वो तो म्हारी टेंशन सै, तन्नै नौकरी लुआवांगे, तेरा ब्याह करांगे हम। बाबू, थाने कितनी बार तो कह दी ब्याह ना करवाणा चाहूँ, बाकी मैं थारे तै जीत थोड़ी सकूँ हूँ। कोई ना, जा कर ले काम, कर ले तू, जा। करूँ हूँ मैं तो काम, थारा तो बोलना ही पाप। इसका समझ में कोनी आवै छोरी का भाई। प्रीति। हाँ बेबे। के करण लाग रही सै? यो तो रहण दे। मैं तो सफाई करूँ थी। तेरा जेठ ये धरवा के आवैगा, फिर हो जाओगे अड़ै की सफाई। और इतने भारी भारी अपणे पै उठे ना अठे। कोए ना, बाद में कर देंगे फिर। हाँ, इन्ने भिजवा आ, पाछे हो जाऊंगी ना। प्रीति, बुरा ना माने तो मन्ने तेरे ते एक बात कहनी थी। हाँ, बोलो। देख, गलत वे में ना लेके जाइए तू। ना ना, हाँ, बड़ी बेबे हो, कुछ भी कह सको हो। देख प्रीति, भगवान बार बार मौका कोनी दिया करे। जो एक बार यो मौका हाथ में पकड़ लेवे ना, तो उसते समझदार इंसान ना होंदा। बेबे, के कहना चाहो तू? मेरे कुछ समझ में ना आ रहा। कहना प्रीति मैं नू चाहूँ हूँ, जो अपने रिश्ते की डोर होया करे ना, वा आपां उसने मजबूती ते पकड़े राखां ना, तो बहुत सही रहवे है ना, टूटदा बार कोनी लाग्या करे। देख बेबे, मेरे किमे समझ ना आने लाग रही बेबे। गोल गोल, गोल गोल घुमावे बातां ने, सीधी सीधी बता दे। मैं थारी सुन के बोली हूँ प्रीति। किसकी, किसकी सुन ली आपने? गलत सुन लिया कुछ? और मेरा कोई गलत मतलब ना सै, मैं तन्ने सिर्फ अपनी छोटी भाण मान के समझाऊं हूँ। बेबे, मानेगी तेरी मर्जी, और ना मानेगी ना बेबे, तो अपना ही घर खराब करेगी। बेबे, तू जिसा सोच रही है ना, इसा कुछ कोनी। म्हारा तो सही चल रहा है। बेबे, मैं समझू हूँ तू कित बोल रहा है, और तू उस टाइम पे सिर्फ उतना ही देख पाई जितना तेरे समझ में आया। जै उसे टाइम म्हारे धोरै आके पूछ लेती तो इतना भरम ना होता तेरे। प्रीति, बात भरम की कोनी, अगर अच्छी बात बेबे, या बात शायद मेरे गलतफहमी हो रही सै, तो इस बात की खुशी सब तै घणी मेरे ही होवेगी कि वा बात झूठी हो बस। झूठी है, तू टेंशन ना ले। Our new भी म्हारे बीच में कुछ कोन्या। अर फिर भी जै तन्ने सोमबीर पसंद ना है ना प्रीति, तू थोड़े दिन रुक, उसके गेल टाइम बिताओगी ना, वो तन्ने खुद अच्छा लगण लाग जाएगा। इतना माड़ा ना है मेरा देवर। ठीक सै बेबे, निकाल ले झाड़ू। रहण दे, उठवावांगे पहला, छोड़ दे इसने, आ जा। अरे सोमबीर। हाँ माँ। न्यू क्यूकर बैठा बेटा? बस माँ, न्यू ए बैठा था। न्यू उदास उदास? ना माँ, उदास कित सूं मैं। और? ठीक। इसा तेरा चेहरा भी मन्ने तो उतरिया उतरिया लागे सै बेटा, किमे बात सै वा मन्ने बात बता, मेरे कानी मुँह कर। माँ, इसी कोई बात कोनी, ठीक सूं मैं, बस नू है, भीतर थोड़ी गर्मी सी हो रही थी, और फिर माँ वो जी सा हो रहा था उल्टी पड़न ने, तो मैं बाहर ने जाके बैठ जाऊँ। बेटा, तै मेरा जाम्या था, मैं तेरा कोन जामी। अच्छा, मन्ने बेरा कोन मेरा बेटा उदास सा क्यों बैठ्या है। माँ, इसी कोई बात ना सै। अच्छा, इसी कोई बात होवे भी की, तो सब तै पहला मैं थारे ते ही बताऊंगा ना। बेटा, बतावै ना तो बता दे यार तेरी माँ ने। अच्छा, माँ। तेरी माँ की आंख्यां तै है ना, किमे कोन छुप रहा बेटा। माँ, तन्ने बेरा है, जद लग आदमी का ब्याह नहीं होंदा ना, इतने उसका साथी, उसकी माँ, बाबू, भाई, भाभी, सब रहवे हैं। लेकिन जद तो उसका ब्याह हो जा ना, उसका साथी वो खुद भी खुद हो जा। जिस तरह आजकल मैं खुद का खुद साथी हूँ, वा बात कोनी कहंदा माँ कि मन्ने तेरे पे विश्वास कोनी या मैं तेरे ते बात बतांदा कोनी। मैं न्यू सोचूं हूँ कि क्यों बिना काम में माँ ने परेशानी में घेर्या। अरे, घणा स्याणा नहीं हो गया बेटा तू? के बात सै, मन्ने बात बता। किसी बात करे है माँ, बाकी यो समय है ना, इस तरिया घूमे है कि अपने सेती सेती यो सब ने स्याणा कर दे हैं। और मैं भी स्याणा हो गया। और बाकी इसी टेंशन वाली कोई बात ना सै माँ, सब ठीक ठाक सै। बेटा, गहरी गहरी बात करण लग गया बेटा, मेरे कानी देख, तेरे में तो वा ताकत थी बेटा, रोंदा ने भी हंसा दिया करदा। तू एक महीना पहले था ना, मन्ने वो ही सोमबीर चाहिए, बातां ने घुमावे ना बेटा। मेरी माँ, इसी कोई बात ना सै। देख, बात रही एक महीना पहले की, तो कोई बात ना, उसा ए हो जाऊंगा मैं। और इसी कोई बात ना है। देख, बेरा चीज के, इब या आई है ना, तो थोड़ा इसका भी ध्यान रखना पड़ रहा है। तैं कह्या करदी ना कि तेरे भरोसे पे इस घर में आई है या, तो इसका ध्यान रखना तेरी जिम्मेदारी है। तो वा जिम्मेदारी पूरी करण लाग रहा हूँ। अरे फिर काम धंधा की भी इतनी टेंशन हो जा माँ, ये पिछले महीना में मैं गया कोन था, उसकी वजह से मेरा जो बोनस आना था वो भी कोनी आया। उस बोनस पर मैं राजी हो रहा था, माँ बोनस आओगा तो माँ खातर यो चीज ले आइए, अपनी बेबे खातर या चीज ल्याइए, वो सारी खुशियां पाणी फिर गया। कोई बात कोनी बेटा, ये तो तन्ने बोनस मिलागा जिब पाछा फेर आ जाएंगी, के तन्ने इब्बे ल्याणी जरूरी है? इस बात खातर उदास ना हो मेरा लाल, मेरे पै ना देख्या कोनी जांदा तू उदास है। तो माँ, मैं कित उदास सूं, तो बता दे। सुथरी ढाल तेरे धोरै बैठा, सुथरी ढाल हांसण लाग रहा, बोलण लाग रहा, उतराण लाग रहा, और क्या चाहिए मेरी माँ ने? सोमबीर, 9 महीने पेट में राख्या था मन्ने, सारी दुनिया तै 9 महीने फालतू जाणू हूँ मैं तन्ने। अच्छा के तू कड़े तै तो हांसै है अर तेरे भीतरले में के है बेटा? माँ, अगर इसा दिन भी आओगा ना, जिस दिन मैं उदास होऊंगा, उस दिन शायद मेरी जिंदगी का आखिरी दिन होगा। लेकिन माँ, मैं पूरी जिंदगी, जद लग तू मेरी जिंदगी में मेरी गेल्या है ना माँ, मैं वादा करूँ, हमेशा खुश रहूंगा। बस बेटा, मन्ने तू ए खुश चाहिए। वो कह्या करें ना, जिसका बेटा बेटी खुश, उसके माँ बाप का जीवन सुखी हो जाया है। अर मेरा बेटा न्यू हंसदा खेलदा रह्या कर, अच्छा के उदास ना रह्या कर। अच्छा, एक बात और बेटा, मैं भूल गई थी, याद आ गई मेरे। काल सै ना प्रीति का जन्मदिन सै। अर बेटा, वो थामी के ल्याया करो, यो केक क्या करे, गिफ्ट गिफ्ट बोल्या करा ना, वो ले आइए बेटा, उसका पहला पहला जन्मदिन सै और अपना, हैं? ठीक सै। ठीक सै मेरे लाल। चल छोड़ इन बातां ने, तन्ने बेरा है आज कितना खास दिन है? के तेरे कुछ भी याद कोनी? बावला, मन्ने तेरे तै या उम्मीद कोनी थी कि तू भूल जाएगा। ना यार, सारी उम्मीदां पे पानी फेर दिया तन्ने। करूं मैं। के था यो? ना, कुछ कोनी था। वो आज आपका बर्थडे है ना, तो वो ही विश करण आया था। मन्ने कोन्या जरूरत तेरी विशेज की। तू ना दिखे ना तो ए खुश हूँ मैं। कोई बात नहीं जी, मैं कोनी दिखूंगा। बाकी मैं आप खातर ना एक छोटा गिफ्ट ल्याया था, और बहुत अरमान थे मेरे कि यो गिफ्ट आपने पसंद आओगा। मन्ने कोन्या चाहिए इसा गिफ्ट, ठीक है? तेरे धोरै राख, ना तो तेरे गिफ्ट की जरूरत और ना तेरी। मेरी आंख्यां आगे ना आया कर तू। कै बार बतानी पड़ेगी तेरे ते या बात? ठीक है प्रीति। मैं नू कहूँ, मेरा नाम भी ना लिया कर इस तेरी गंदी जबान ते। तन्ने मेरे गैल रिश्ते नहीं बांधने। कम तै कम जद लग तू इस घर में थी, है, एक दोस्त बन के तो रह सका थे। और आज उस्से की उम्मीद में यो गिफ्ट लेके आया था। शायद तू मेरी जिंदगी में कदे आ भी नहीं सकती। अर आऊं भी क्यूकर के, तेरे दिल का राजा तो कोई और ही है ना। तो तन्ने बेरा है, फिर भी क्यों आगे पीछे घूमे मेरे? चाहवै के है? जद लग तू इस घर में है ना, तू मेरी पत्नी है और मैं अपनी पत्नी का मान, सम्मान, इज्जत, मर्यादा सब जाणू हूँ। और उस्से की वजह तै आज मैं यो गिफ्ट लेके आया था, लेकिन आज मैं कह दूं तेरे तै, आज तेरा इस घर में लास्ट दिन था। आज यो थप्पड़ मेरी गाल पर कोनी लाग्या, यो थप्पड़ मेरे दिल पर लाग्या। और जिसका घा पूरी जिंदगी लिकड़ जाएगी, लेकिन उसका घा नहीं भरेगा, समझ गई? और अच्छी बात है, इस घर में मेरा आखिरी दिन है, मैं खुश हूँ। आज तो छोड़ आओगा तू मन्ने। हाँ, आज मैं तन्ने उन हर रिश्ते तै आजाद करूँ हूँ, जो कदे किस्मत नै मेरी गेल्या बांधे थे, जो कदे रिश्ते अपने दोनों की मोहब्बत की आस में बंधे थे। उन रिश्त्यां तै, उन डोर तै तन्ने आजाद करूँ हूँ। तोड़ू हूँ मैं वा डोर जो कदे तेरी अर मेरी बंधी थी। मैं तोड़ू वो हर रिश्ता जो मेरा तेरे प्रति, तेरे घरक्यां का प्रति कदे बंधा था। आज का बाद में ना तो तू मेरे खातर कुछ मायने राखदी और ना थारे घर के। तो अच्छी बात है, या बात तू पहले कह देंदा या फिर ये चीज पहले कर देंदा तो कितना अच्छा होता। काश मैं पहला कर देंदा। मेरा दिल इतना मजबूत कोनी यार। कि मैं इतने बड़े बड़े धोखे पोट भी लूं। धोखा? किसने दिया तेरे ते धोखा? तन्ने दिया मेरे ते धोखा, तेरे प्यार ने दिया मेरे ते धोखा, उन रिश्त्यां ने दिया मेरे ते धोखा, जो मेरे गेल्या तेरे गेल्या बंधे थे कदे। तो मन्ने कद दिया? मन्ने तेरे ते प्यार का वादा करया कदे भी? मैं नू, पर छो में मत बोल, मैं नू कहूँ हूँ, फायदा मेरा होगा। लेकिन तन्ने कदे नू भी तो नहीं कहा कि मैं तेरे गेल्या इन रिश्त्यां में बंध के खुश कोनी। मैं तेरी गेल्या फेरे लेके तेरे घर में चालण में कदे राजी नहीं थी। तन्ने कदे यो भी तो नहीं कहा कि मैं कदे किसी और के गेल्या प्यार करूं हूं। अगर तू कहंदी ना, तो मैं वादा करूं हूं, मैं तेरे गेल्या ब्याह करता ए नहीं। अगर ये ब्याह भी हो गया, सब किमे हो गया, मेरे घर क्यां की तू बहू ही बन गई, फिर तू नू कहवै कि मन्ने इस रिश्ता तै आजाद कर दे, तो मैं यार क्यूकर करूंगा? मेरे भीतर ला पूछ, मैं टूट लिया। मर तो मैं उसे दिन गया था, जब तन्ने नू कही थी कि ये रिश्ते मजबूरी के तहत बंधे हैं, लेकिन भीतर में सिर्फ एक आस थी कि एक ना एक दिन यो रिश्ता तू समझेगी, परखेगी, महसूस करेगी, उस दिन तू खुद मान जाएगी। लेकिन आज कोन्या परखना तू, मैं तेरे ते सच्ची में बहुत घणी परेशान हो रही हूँ। अर मैं नू चाहूँ हूँ कि तेरे ते पीछा छूटे। चल ठीक है, आजा। मेरा हाथ छोड़ दे, सोमबीर। ललित। हाँ माँ। मेरा तो कालजा लिकड़न नै हो रहा भाई, सारा बूझ ली छोरा की, कित्ते नहीं वो, एक बार तेरी बुआ धोरै और फोन कर ले। करूँ सूं माँ। कड़ै गया अर कड़ै नहीं, भगवान जाणे दोनों के दोनों कड़ै गए सैं। जाण दे माँ, कदे किते हांडण फिरण जा रहे हों। बता। ले। यो आ गया। कित था रै तू? कित था? प्रीति माँ। फिर पूछूं कित था? उरै नै देख, देवर। सारा कुणबा देख, क्या हाल हो रहा है? प्रीति कड़ै है देवर? जड़ै उसकी जगह। के बात हो रही है? तन्ने म्हारे तै क्यां तै कोनी बताई, किमे बात थी तो? के बतांदा भाभी? अर तन्ने नहीं बेरा था? मेरे जख्म मैं खुद हैंडल करणिया, मेरा दुख मैं खुद सहणिया। जब मैं मेरा दुख नै थारे तै देण लाग गया भाभी। के तो परिवार कोनी माँ तेरा? तू म्हारे तै इसा इतना बड़ा हो गया के तू खुद के फैसले खुद लेण लाग गया? के बात भाई, आज पराए कर दिए के हम? ना बेबे, पराए कोनी। अर बात रही उसकी, तो वा जिसने चाह्या करदी, मैं उसने उसके धोरै छोड़ आया। के कह तू बेटा, किस तरह आली बात करे सै तू सोमबीर, बात बता के सै? हाँ माँ, वा मेरे ब्याही जरूर आई थी, लेकिन इतने दिन में म्हारे बीच में कोई रिश्ता ना था। अर बात रही माँ उसकी, मैं उसने ओड़े ही छोड़ आया जिसने वा चाह्या करदी। आज का बाद ना तो मैं उसने जाणदा अर ना वा आपां ने जाणदी। उसके गेल्या मन्ने वे सारे रिश्ते खत्म कर दिए जो कदे मेरे गेल्या उसके बंधे थे। रिश्ते नाते तोड़ने बेटा कोई गुड्डे गुड़िया का खेल कोनी, सात पीढ़ी की नीम धरी जा सै। ललित, फोन कर उसका बाप ने, अर उन्ने उरै बुला। माँ, किसी बात करे है? ललित के फोन करेगा, मैं करूंगा फोन उन धोरै। बाबू। बाबू के करेगा? माँ। सही कह है बाबू, फोन कर बाबू उस धोरै। भाई, मैं उनके घरां जा आया। तेरे जाए तै किमे कोनी हो। माँ, मैं जो बात कहूँ थी ना, वा साची होगी। फिर तन्ने उस दिन क्यों कोनी बताई? जी, मैं के बतांदी, मैंने उससे बात करके देखी थी। वा बोली, "दीदी, इसी कोई भी बात कोनी।" तो मैं नू बताऊँ, बात ने बढ़ावा किस तरियां दे देंदी? तो तन्ने साफ साफ क्यों ना बताई, म्हारा मुंह क्यों ना फूक्या तन्ने अक या बात सै? तो माँ धणी फिर क्यूकर, के बात पर लड़ाई हो, मैं नू बता, क्यूकर कह देंदी, जब तक मन्ने पूरी बात का ही नहीं बेरा था। मैं तो लिकड़ते लिकड़ते सुनी थी बस। तुम भाभी के लिए क्यों पड़ रहे हो? उसकी बात तो सुन लो। मैंने ये सुन लिया। तो जी मैंने करी थी प्रीति तै बात, ठीक है, उसने जमा नू कह दी थी, बेबे, इसी कोई भी बात कोनी। तू साइड दे लिकड़, दिमाग खराब ना कर, चल। माँ, बाबू, मेरे मेरा के कसूर है इसमें फिर? मैं कित जाऊं? पकड़, जरा छोरे, बैठ। देवर, तू इन्ने नहीं बतावै था, मेरे ती तो बता सके था ना। कोई ना। तू इतने दिन तक बाहर सोए गया। सब ठीक है, आज का बाद में थारे ती वो ही सोमबीर मिलेगा जो 1.5 महीने पहला। या चीज मैंने उसे दिन देख ली थी, इब यो परिवार खुश नहीं रह सकता। भाभी, बस मैं तो इतना कहूंगा, ना तो आज के बाद में मैं उसने जानता और ना वो आपां ने। किसी बात करे है? छोड़ कौन आया था उरे? मेरी गैर मौजूदगी में कौन आया था? कौन आया था? कोई ना आया, भगवान की खातर। झूठ बोला। रिंगना। कौन आया था? कोई ना आया, प्लीज छोड़ दो। कौन बता कौन आया था? कोई भी ना आया, थारे आगे हाथ जोड़ूं, प्लीज ना करो इतने अत्याचार। मैं बता, मेरे पाछे ते कौन आया था आड़े? कोई भी ना आया, सच्ची कहूँ मैं। झूठ झूठ बोले। झूठ ना बोलूं। कौन बतावे? यो पंखा दिखे? इस पर उल्टी लटका दी। ना, ना। तो बोल। सच्ची में कोई ना आया, सच्ची में तेरी कसम ले। तू मेरे ते मेरी कसम नहीं खाओ। तू तो मेरे ते प्यार करया करता, तो आज यो क्यों? प्यार? और तेरे ते प्यार निभाया तने? निभाया कितना प्यार है? मन्ने तो तेरा प्यार निभाण के चक्कर में उरै आई, नहीं तो देवता वर्गा आदमी छोड़ के आ रही हूँ मैं। फिर मेरा पहचान करे है? उसने बेरा लग गया कि मैं किसी और से प्यार। दर्द हो जोगिंदर, प्लीज। जब तू उसकी नहीं निभा पाई, मेरी के खा के निभाओगी तू? उसने तेरे कदे हाथ को ला? ना। कौन ला? उसकी होगी तू? होगी उसकी? तो मेरी क्या होगी तू? मन्ने सिर्फ तू दिखा था उस टाइम पे। मन्ने नहीं बेरा था तू राक्षस निकलेगा। राक्षस का रूप तने देख्या है किते? दिखाऊंगा तने राक्षस का रूप। राक्षस के होया? मेरा के कसूर है, न्यू तो बता दे। क्यों करण लाग रहे तू ये सब? मैं न्यू करण लाग रहा ये सब। मैं तने मार दूं ना, तो भी सबर कोनी आऊं। क्यों? मन्ने तेरे ते बहुत घणा प्यार करया, मेरी तन्ने प्यार करया के मरता है? तन्ने दगा करया, दगा। किस चीज का दगा की बात करण लाग रहे हो आप? या बात तन्ने फेरे लेने तै पहले सोचनी चाहिए थी। जब प्यार मेरे तै और तेरी डोली किसी और के घरां, हैं? तो मैं क्या करूं, घरक्यां ने कंडीशन इसी रख दी। ओह, तो घरक्यां ने बता कौन सका थी तू? प्यार मेरे तै करे थी, ना कि उसते। तो ये और उसका कौन सा निभा दिया तने? तो ये बात हो गई, ये तो रह ले खुशी ते। ना, ना बावली, औरत कदे एक मर्द की हो ही नहीं सकती। और तू मेरे पाछे तै आड़ा 10-10 ने बुलावे। और इसा मैं कदे नहीं होण दूंगा। आपका बहम हो रहा है, मन्ने ऐसा कुछ ना करया हो। विश्वास कर लो ना, प्लीज। विश्वास? और वो भी तेरे पे? तिरिया चरित्र है तू, और मेरा विश्वास करने लायक है ही नहीं तू। बार बार तोड़या तने, आज भी तोड़ दिया। तू आड़े तै चल दी हो। ना, ना, मैं कित जाऊंगी? तू रखेगा जो रह लूंगी। मैं रखूंगा कोनी, मैं क्यों रखूंगा तने? खड़ी हो। तो मैं कित जाऊंगी? कित्ते जा, खड़ी हो, चल। ना। कौन जाओ? ना। ना, ना, ना है। ना, ना है बे। बेशक ते मार दे, पर मैं ना जाऊं उड़े ते। तू कौन जाओ आड़े ते? तू जाओ कौन आड़े ते? और मैं तन्ने ले जाके रहूं आड़े ते। माँ, सुन लो रे, प्लीज, बख्श दो। हाँ, छोड़ दो ना, प्लीज।